अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुझो नालो है कमर ज़मान हमलानी और तव्हां ॾिसी रहिया आहियो HTV हमलानी TV यूट्यूब चैनल। जीअं त दोस्तों तव्हां सभिनि खे ख़बर आहे त सिंध टीवीअ ते ड्रामो ज़हर ज़िंदगी कुझु ॾींहं पहिरियां रिलीज़ थी चुको आहे। दोस्तों हिन ड्रामे में जेके मिस्टेकूं थियूं आहिनि, अॼु मां वीडियो उन्हनि मिस्टेकनि ते ठाहे रहियो आहियां। दोस्तों यादि रखिजो त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। ऐं दोस्तों इहो बि यादि रखिजो त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एंटरटेनमेंट लाइ रिकॉर्ड कयूं पियूं वञनि। दोस्तों हीउ ड्रामो तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे। हिन जेके मिस्टेकूं अॼु मां ठाहे रहियो आहियां, इहे मिस्टेकूं अपोज़िट नंबर 1 जूं आहिनि। उन खां अलावा जेके दोस्त मुंहिंजे चैनल ते ताईं नवां पिया अचनि, उनखे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जे आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो, ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे बर वक़्तु मिलंदा रहनि। त दोस्तों हाणे हलूं था पंहिंजे अॼु जी वीडियो जे तरफ़। मिस्टेक नंबर 1, किस्त नंबर 1। दोस्तों हिन सीन में ही ॿई शख़्स हिते चैंपल लाहे करे दरगाह में अंदरि इंटर पिया थियनि त तव्हां हिन जॻह ते ॾिसो त हिते फ़िलहालु हिन वक़्तु केर बि मौजूदु न आहे। दोस्तों तव्हां हिकु दफ़ो वीह ॾिसो त हिते फ़िलहालु हिन वक़्तु केर बि मौजूदु न आहे। ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु ई सेकेंड खां पोइ जॾहिं हीउ सीन थो अचे त तव्हां ॾिसो हिते ही ॿई शख़्स मौजूदु आहिनि। दोस्तों गौर सां ॾिसो त हिते ही ॿई शख़्स, हिकु नंढड़ो ॿारु, ॿियो ही शख़्स मौजूदु आहिनि। हिन पहिरें सीन में हिते केर बि मौजूदु कोन हुयो हिन जॻह ते, ऐं हाणे वरी हिकु ई सेकेंड खां पोइ हीउ हमरा ऐं हीउ नंढड़ो शख़्स हिते बीठल आहिनि। दोस्तों इहा बि हिकु वॾी मिस्टेक आहे। मिस्टेक नंबर 2, किस्त नंबर 1। दोस्तों हिन सीन में वरी तव्हां हिते ॾिसो त हिते का बि महफ़िल लॻल न आहे ऐं हिन जॻह ते केर बि मौजूदु न आहे, हिकु हिन हमरा खां सवाइ। दोस्तों हिकु दफ़ो तव्हां ॿीं ॾिसो त हिते हिन जॻह ते का बि महफ़िल लॻल न आहे, के फ़नकार न आहिनि। हिन हमरा खां सवाइ हिते ॿियो केर बि मौजूदु न आहे। ऐं दोस्तों हिकु ई सेकेंड खां पोइ जॾहिं हीउ सीन थो अचे त तव्हां ॾिसो हाणे हिते महफ़िल बि लॻी पई आहे ऐं हिन जॻह ते नंढड़ा नंढड़ा ॿार बि मौजूदु आहिनि। दोस्तों हिकु दफ़ो तव्हां ॿीं ॾिसो, हिते हिकु ई सेकेंड खां पोइ इहा महफ़िल बि मौजूदु आहे ऐं हीअ नंढड़ा ॿार बि हिते मौजूदु आहिनि, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु ई सेकेंड खां पोइ। मिस्टेक नंबर 3, किस्त नंबर 1। दोस्तों हिन सीन में ही फ़नकार गानो ॻाए रहिया आहिनि त तव्हां ॾिसो हिननि फ़नकारनि जे साम्हूं किथे बि हिन वटि का बि माइक मौजूदु न आहे, त पोइ हीउ गानो एतिरो साफ़ु कीअं पियो अचे। दोस्तों हिते ॾिसो कंहिं वटि बि माइक मौजूदु न आहे, न हिन वटि आहे, न हिन ॿिन्हिनि फ़नकारनि वटि, न वरी हिन वटि। दोस्तों दरअसल हीउ गानो फिक्स कयो वियो आहे ऐं हिन फ़नकारनि खे सिर्फ़ु वात हलाइण जे लाइ चयो वियो आहे। ऐं दोस्तों इहा ई हिननि जी सभ खां वॾी मिस्टेक आहे। जेकॾहिं हीअ 2 माइकूं फ़नकारनि खे ॾींदा हा त शायदि हीअ मिस्टेक न थिए हा। दोस्तों हीअ मिस्टेक तव्हांखे कीअं लॻी मूंखे कमेंट बॉक्स में ज़रूरु ॿुधाइजो। मिस्टेक नंबर 4, किस्त नंबर 1। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जे चेहरे ते गौर कयो त हिन ई किस्त में हिन खे कमाल ख़ान खे पंहिंजे भाउ मुंहं ते लीका कढिया हुया। दोस्तों कारे कलर जा लीका कढिया हुया त तव्हां ॾिसो हिन वक़्तु हिन खे सिर्फ़ु हिन जॻह ते लीका न खतल आहिनि, हिन जॻह ते, हिते ऐं नक ते। दोस्तों तव्हां गौर सां ॾिसो फ़िलहालु हिन वक़्तु हिन खे ही कारा निशान आहिनि, ही बि आहिनि, हिन जॻह ते बि आहिनि ऐं नक ते बि मौजूदु आहिनि। ऐं दोस्तों कुझु ई मिंटनि खां पोइ जॾहिं हीउ सीन थो अचे त तव्हां ॾिसो हाणे हिन खे उहे निशान ई वधी विया आहिनि। पहिरियां सिर्फ़ु चेहरे जे कुझु हिसे ते हुया, हाणे त सॼे चेहरे ते आहिनि। दोस्तों हीअ हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। हिन जे भाउ हिन खे सिर्फ़ु कुझु ई मुंहं ते लीका हथ सां कढिया हुया, पर हाणे त हिन पंहिंजो पूरो चेहरो ई रंगे छॾियो आहे। दोस्तों छा हिन पाण खे ॿीहर पंहिंजो पाण खे ई मुंहं ते लीका कढिया आहिनि। दोस्तों इहा हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में।
दोस्तों ये मिस्टेक तव्हांखे कीअं लॻी मूंखे कमेंट बॉक्स में ज़रूरु ॿुधाइजो। दोस्तों अॼु जे लाइ हिन वीडियो में बस एतिरो। उमेद थो कयां त हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकर हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कंदा, दोस्तनि सां शेयर कंदा ऐं हिन वीडियो में कमेंट भी ज़रूर करे छॾींदा। दोस्तों यादि रखिजो त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। ऐं दोस्तों इहो बि यादि रखिजो त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एंटरटेनमेंट लाइ रिकॉर्ड कयूं वयूं हुयूं। उन खां अलावा जेके दोस्त हेल ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि, उन्हनि खां मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जे आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो, ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे अॻियां फ्यूचर में बि मिलंदा रहनि। त दोस्तों हाणे मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।